নমস্কার শ্রোতা বন্ধু। মঙ্গল গ্রহ শক্তি, সাহস ও সাফল্যের প্রতীক। যদি জীবনে বারবার বাধার সম্মুখীন হতে হয়, মানসিক অস্থিরতা বৃদ্ধি পায় বা কোনো কাজে বারবার বিঘ্ন ঘটে, তবে এই মন্ত্র জপ আপনার জন্য অত্যন্ত ফলদায়ক হতে পারে। এই বিশেষ মন্ত্রটি মঙ্গলদেবের কৃপা অর্জনের জন্য অত্যন্ত কার্যকর। নিয়মিত জপ করলে আত্মবিশ্বাস বৃদ্ধি পায়, শারীরিক ও মানসিক শক্তি লাভ হয় এবং জীবনে শুভ পরিবর্তন আসে। জ্যোতিষশাস্ত্র মত অনুযায়ী মঙ্গল গ্রহ সাহস, শক্তি, আত্মবিশ্বাস এবং সাফল্যের প্রতীক। যাদের জন্মকুণ্ডলিতে মঙ্গলের অশুভ প্রভাব রয়েছে, তারা এই মন্ত্র জপ করলে শুভ ফল লাভ করতে পারেন। মন্ত্র জপের উপকারিতা: সাহস, আত্মবিশ্বাস বৃদ্ধি, মঙ্গল গ্রহের শক্তি বৃদ্ধি করে ভয় ও দ্বিধা দূর করে, সফলতা ও উন্নতি, কর্মক্ষেত্র ও ব্যবসায়িক ক্ষেত্রে বাধা দূর হয়, শারীরিক শক্তি বৃদ্ধি, শারীরিক দুর্বলতা কাটিয়ে তুলতে সাহায্য করে, নেতিবাচক শক্তি নাশ, দুষ্ট গ্রহের প্রভাব হ্রাস করে জীবনে ইতিবাচকতা নিয়ে আসে, বিবাহ সংক্রান্ত সমস্যা সমাধান, মঙ্গল দোষ নাশে সহায়ক, শুভ বিবাহের যোগ তৈরি হয়। প্রতিদিন সকালে 11, 21 বা 108 বার জপ করলে শুভ ফল পাওয়া যায়। এই মন্ত্র শ্রবণ করুন, মনোযোগ দিয়ে জপ করুন এবং আপনার জীবনে ইতিবাচক পরিবর্তন আনুন। লাইক, কমেন্টস ও সাবস্ক্রাইব করুন এবং আমার সঙ্গে থাকুন। আরও শক্তিশালী মন্ত্র ও আধ্যাত্মিক জ্ঞানের জন্য জপ করুন, মঙ্গলময় জীবন গড়ুন। আমার সঙ্গে 108 বার এই মন্ত্র শ্রবণ করুন। ওম ধরণী গর্ভসম্ভূতম বিদ্যুৎ কান্তি সমপ্রভম কুমারম শক্তিহস্তম তম মঙ্গলম প্রণম্যহম। ওম ধরণী গর্ভসম্ভূতম বিদ্যুৎ কান্তি সমপ্রভম কুমারম শক্তিহস্তম তম মঙ্গলম প্রণম্যহম। ওম ধরণী গর্ভসম্ভূতম বিদ্যুৎ কান্তি সমপ্রভম কুমারম শক্তিহস্তম তম মঙ্গলম প্রণম্যহম। ওম ধরণী গর্ভসম্ভূতম বিদ্যুৎ কান্তি সমপ্রভম কুমারম শক্তিহস্তম তম মঙ্গলম প্রণম্যহম। ওম ধরণী গর্ভসম্ভূতম বিদ্যুৎ কান্তি সমপ্রভম কুমারম শক্তিহস্তম তম মঙ্গলম প্রণম্যহম। ওম ধরণী গর্ভসম্ভূতম বিদ্যুৎ কান্তি সমপ্রভম কুমারম শক্তিহস্তম তম মঙ্গলম প্রণম্যহম। ওম ধরণী গর্ভসম্ভূতম বিদ্যুৎ কান্তি সমপ্রভম কুমারম শক্তিহস্তম তম মঙ্গলম প্রণম্যহম। ওম ধরণী গর্ভসম্ভূতম বিদ্যুৎ কান্তি সমপ্রভম কুমারম শক্তিহস্তম তম মঙ্গলম প্রণম্যহম। ওম ধরণী গর্ভসম্ভূতম বিদ্যুৎ কান্তি সমপ্রভম কুমারম শক্তিহস্তম তম মঙ্গলম প্রণম্যহম। ওম ধরণী গর্ভসম্ভূতম বিদ্যুৎ কান্তি সমপ্রভম কুমারম শক্তিহস্তম তম মঙ্গলম প্রণম্যহম। ওম ধরণী গর্ভসম্ভূতম বিদ্যুৎ কান্তি সমপ্রভম কুমারম শক্তিহস্তম তম মঙ্গলম প্রণম্যহম। ওম ধরণী গর্ভসম্ভূতম বিদ্যুৎ কান্তি সমপ্রভম কুমারম শক্তিহস্তম তম মঙ্গলম প্রণম্যহম। ওম ধরণী গর্ভসম্ভূতম বিদ্যুৎ কান্তি সমপ্রভম কুমারম শক্তিহস্তম তম মঙ্গলম প্রণম্যহম। ওম ধরণী গর্ভসম্ভূতম বিদ্যুৎ কান্তি সমপ্রভম কুমারম শক্তিহস্তম তম মঙ্গলম প্রণম্যহম। ওম ধরণী গর্ভসম্ভূতম বিদ্যুৎ কান্তি সমপ্রভম কুমারম শক্তিহস্তম তম মঙ্গলম প্রণম্যহম। ওম ধরণী গর্ভসম্ভূতম বিদ্যুৎ কান্তি সমপ্রভম কুমারম শক্তিহস্তম তম মঙ্গলম প্রণম্যহম। ওম ধরণী গর্ভসম্ভূতম বিদ্যুৎ কান্তি সমপ্রভম কুমারম শক্তিহস্তম তম মঙ্গলম প্রণম্যহম।
ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। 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 ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्।
ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम् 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 ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं
शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं
शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्। ॐ धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणम्यहम्।